मने पूरा हालत खराब हो जा। इखे देखे पाट गिला ये सब सब बेया हो जा, पाट गिला सब ये सब ढीला हो जा। ओरे मन कैसन आ सब बढ़िया? मोर तो भाले चलता और तहनिक यदि भाल ना कर तो मैं ठीक कर देख नहीं पारबो। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। तो बहुत दिन से मैं वीडियो दे नहीं रही, तो একটা प्रॉब्लम रह, मोर माइक के जरूरत रह। तो माइकटा वर्तमान आई पालो हो माइकटा, तो आज से डेली ब्लॉग करबो। तो हमने माइकटा ले लेली, तो माइकटा कनेक्ट करके तोहनी के मिलबो सपोर्ट। सर्विसिंग देखा तो सर्विसिंग बहुत दिन ना हलो, थोड़ा स्टॉपी गिला मैं सिखत यार, स्टॉपी गिला मारे के तो এখন प्रेक्टिस करबार तोहनी के देखाबो है ना। प्रेक्टिस चलता वर्तमान, ओकर बहुत कुछ आरो खराब हो जा। तो माइकटा कनेक्ट करके तोहनी से फिर मिलता है। फाइनली माइकटा लगवा हो गलो, तो मोर रॉकेट के देखाबो। रॉकेटटा এই যেদিকে देख रॉकेट खड़ा, रॉकेट के ओइली बहुत दिन से प्रैक्टिस करता ही, तो निकला करा तोहनी के बताती है ना। बहुत दिन से एक बात मैं बहुत प्रॉब्लम करा था, मोर रॉकेटटा बेया हो जा। सबे संगती गिला बोलोला लेन में वीडियो तो नहीं बनाई रॉकेट संग, मैंने संगती गिला बोलोला तो बिली गिला टेस्ट करी ना, तो साइकिल बेया हेन बेया हो बोल के, तो वो रॉकेट लागन मोर ओके तो सर्विस करा जरूरी है। तो रॉकेट के मैं बहुत जल्द आज मैंने जाती दुकान सर्विस करे के लिए काले, कारण उनको डिस्टा भी बहुत ढीला हो जा, मैंने प्रैक्टिस ठीक से नहीं होता, तो वो प्रैक्टिस থেকে वीडियो नहीं बनाती। कारण हम यहाँ नागागुली में जोन पिचाली पॉइंट रलो वहाँ हमने प्रैक्टिस करो था। मैंने एक जन नाकि मोर संगे 3-4 जन लगर गिला और सब भी थोड़ा ब्लॉगिंग स्टार्ट करो था, मैंने चालू करो था। और मैं भी तो এখন शुरुआते लागो, मैं भी ওরকমই करो था, बस हमने मेहनत करो था सबको यार, एक दिन एक दिन कामयाब हो गई। तोहनी जाके जल्दी से मोर फेसबुक पेज में फॉलो करके जावा रही और YouTube channel link देला फेसबुक यूट्यूब में, sorry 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 Facebook में, तो वहाँ सब्सक्राइब करके जावा। तो देखा था ही मोर रॉकेट के बहुत बहुत से बहुत खराब हो जा रॉकेटटा, मैंने कारण मोटामोटी खराब हो जा रहा। लगर गिला बोलता बना बना बोल के, तो बनाए रहे थोड़ा ठीक होतो, उइली मारे ठीक पारबे बा, तो मैंने ठीक पारबे और सिचुएशनटा कहता सब ठीक करे पारबे, उइली सुइली मारे के लिए ठीक होला। तार पीछे स्टोपी मारे के लिए जाने ला कितना कष्ट होले स्टोपी मारे के लिए, हेल भी हमनी थोड़ा सपोर्ट हो, मैंने एक हेलमेटा हो सपोर्ट और असन कोनो सपोर्ट ना तो फिर भी हमें चाहती जे लाहे लाहे और सब भी वस्तु जब ई रॉकेट के लेक पारली तो ओइ सब भी वस्तु हमें लाहे से लेक पारबो। और तो नी धामाधुम मुखे फॉलो कर देवा ना, फेसबुक ने 5000 फॉलोअर्स लागत। तो मैं रॉकेट के देखा था मोर रॉकेटटा किरकम, तो रॉकेट के कंडीशनटा एरकम धरी आसे, तो देखे पावाय। और रॉकेट के बहुत कुछ खराब हो जा, ये सब ढीला हो जा, देखिए ये सब मैंने बेया हो जा, ये सब ढीला हो जा। और डिश तो एकेबारे काम नहीं करो थे, काम करो थे एकदम स्लाइड काम करो थे। मैंने इकर जोनटा मिस्त्री पूछबार इकर लुकटा ढीला हो जा डिशटा मार मार के, तो इकर चेन भी बहुत ढीला। तार पीछे এটা देखो था किरकम बेया हो जा, এটা एकेबार गुज जा मैंने। और इकर डिशटा खराब हो जा, এইটা थोड़ा काम करो थे बस, এটা একেবারে काम नहीं करो थे। घंटीटा भी थोड़ा ढीला हो जा, इको भी सर्विस करवाएगा। तार पीछे इखे बनाएगा आगे दिखे के सॉकेट स्लीवर में तेल देवाएगा, और आ पीछे आगे चका के डिश भी खराब हो जा। तो ये सब धामाधुम बनाबो। और आज के हमने जाते के हमें प्रैक्टिस करत है, हमने रेगुलर प्रैक्टिस करे जरूरी है, कोनो कामटा करबा रेगुलर करबा है ना। तो हमने के अच्छा लगला और सीखता है ना, कारू से देख के बा कारू हेल्प मांग के थोड़ा सीखता है, मैंने सीखत जरूर है। जोन कामटा मन से करबा ओ कामटा एक दिन सक्सेस होते, तो हमने ওই कामटाই करता है जोनटा हमने पारबोই। तो ও कामटाই करते है मैंने हम 3-4 जन आई। तो वर्तमान इके सर्विस दे लेबो, এখন দোকান যাব আর তহনিকে डायरेक्ट দোকান में मिलबो है ना।